नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। तो आज हम लेके आइल बनी भिंडी के बहुत ही मज़ेदार और टेस्टी रेसिपी। तो चलिए जा फ्रेंड्स, आज के मज़ेदार रेसिपी देख लिहल जा। सबसे पहले जो हम 200 ग्राम भिंडी ले बनी, आप लोग देख सकेनी जा। भिंडी के हम बढ़िया से पानी से धो ले बनी। अब एकर का कइल जी कि पानी के सुखा लिहल जी। तो दुपट्टा से चाहे सूती वाला कपड़ा से एकर पानी आप लोग बढ़िया से सुखा लेब जा। कनी जा फ्रेंड्स, एकर पानी बढ़िया से सूख गइल बाटे। अब एके का कइल जी कि चाकू के मदद से कटिंग कइल जी। तो चली जा काट लिहल जा एकरा के। तो दू भाग में के बढ़िया से काट लेबे के बाद दोबारा से काट लिहल जा। एकर आगे वाला पोर्शन बा ओके काट लेबे के बा और दू भाग में के काट के रख लेबे के बाटे। अगर भिंडी ज़्यादा बड़ा होई तो दू भाग में काटब जा, अगर छोटा होई तो बस एक ही बार में काट के छोड़ देब जा। अब का कइल जी कि भिंडी पूरा हमें काट के रख लेल बनी। अब एकरा के बीच से चीरा लगावल जाए तरीका से। एके बीच से फाड़ लेबे के बाटे। देख सकेनी हम कैसे फाड़तनी। इस तरीके से आप लोग भी भिंडी के बढ़िया से फाड़ लेब जा चाकू की मदद से। सारा भिंडी के तरीके से हमनी के बीच से चीरा लगा लिहल जाए। आप लोग चाहे तो 4 भाग भी कर सकेनी जा, हमें जा 2 भाग करतनी। अभी के बीच से हम काट के दिखाओ तनी आप लोग को। देखी ये तरीके से चाकू से भी 4 भाग कर सकेनी जा। अगर मोटा साइज के भिंडी होके तो आप लोग एके 4 भाग में कर लेब जा। अब ये चाहे जा तो आप लोग एकर बीज के निकाल सकेनी जा, लेकिन हम नहीं निकालत। अगर आप लोग के ना पसंद होके तो बीज निकाल के हटा देब जा। तो देखिए जा सारा भिंडी के तरीके से हमने के काट के रख लेबे के बाद फ्रेंड्स, ये देखिए एक बीच से काट लेब जा। 4 भाग करी जा, चाहे 2 भाग भी कर सकेनी जा, आप लोग के ऊपर बटे। तेजा हम 2 भाग में के सारा भिंडी के कटिंग करके ई तरीका से रख लेतनी। देखिए सारा भिंडी के हम काट ले बनी जा, देख सकेनी जा आप लोग। एकर बीज आप लोग चाहे तो निकाल सकेनी जा, ऐसे भी रख सकेनी जा। अब का कर जी कि एगो बर्तन में लिहल जी भिंडी और एमे 1 बड़ा चम्मच डाल दिल जी हमनी की जा बेसन हम डाल देले बनी। अब एजा हमनी के डालल जी चाट मसाला, एजा सब्जी मसाला थोड़ा सा डाल दिहल जी। अब थोड़ा सा कूटल लाल मिर्च पाउडर डाल दिहल जी। अब एजा डाल दिहल जी हमनी के चुटकी भर हल्दी डाल दिहल जी। अब का कर जी कि सारा चीज़ के बढ़िया से तरीके से मिला लिहल जी, ऊपर नीचे करके। आप लोग हाथ से भी कर सकेनी जा। तो देखिए जा हम कैसे करतनी यही तरीके से। अब एमे आप लोग स्वाद अनुसार नमक डाल लेब जा। अब एके हम बढ़िया से का करतनी कि मिला लेतनी। अभी हम नमक ना डालब, कुछ देर बाद नमक डाल दिहल जी। अब ये थोड़ा सा नमक डाल दिहल जी, स्वाद अनुसार आप लोग नमक डाल लेब जा। अब मिक्स कर लिहल जी। अब एकरा के 10 मिनट ए तरीका से मिक्स करके छोड़ दिहल जाए। ऊपर नीचे करके सारा बेसन के भिंडी में आप लोग लपेट लेब जा। पानी नहीं डाले के, ये बात के ध्यान रखब जा आप लोग। तो बढ़िया से बेसन के साथ एकरा के लपेट लिहल जी फ्रेंड्स, देख सकेनी जा पूरा तरीका से हम एकरा के कोट कर ले बनी। यही तरीका से आप लोग भी कर लेब जा। अब ये हमने के पूरा तरीके से ही पेस्ट तैयार हो गई बा। अब का कर जी कढ़ाई गरम कर जी और तेल भी गरम कर लिहल जी। तो तेल हमने के पूरा तरीके से गरम हो गई बा। तब का कर जी थोड़ा थोड़ा करके सारा भिंडी के कढ़ाई में डाल दिहल जी। तो देख सकेनी जा सारा भिंडी के हम कढ़ाई में डाल देते नहीं। यही तरीका से आप लोग भी सारा भिंडी के कढ़ाई में डाल देव जा। अब एक का कर जी कि बढ़िया से तेज आंच पे बढ़िया से तल लिहल जी। और तब तक हमने के पकावल जी जब तक कि एकदम से कुरकुरा ना हो जाए। तो ये फ्रेंड्स, आज से पहले आप लोग ये तरीका के ना रेसिपी देखले हो खब जा, ना कबो खैले हो खब जा। और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं की कैले तब प्लीज़ लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। और चैनल पे पहली बार आयल बनी जा तब प्लीज़ हमारे चैनल के सब्सक्राइब कर लेब जा, ताकि हमारा अगला वीडियो की नोटिफिकेशन आपके सबसे पहले मिले। तो देख सकेनी जा बढ़िया से ही हमने के जौन भिंडी बा फ्राई होता है, तरीका से के फ्राई कर लेबे के बाटे। अब बीच में के चला लिहल जा, एकर कलर दे सकेनी जा। और कुछ देर और एके पकावे के पड़ी, कम से कम 5 मिनट, काहे कि हमने के एकदम एक कुरकुरा बनाए के बाटे। एकर कलर देखी जा कितना बढ़िया से हमने के आज की भिंडी कुरकुरा बन के तैयार हो चुकल बाटे। अब इससे ज़्यादा हमने के नहीं पकावे के, ना तो ये जल जाई। तो चलिए जा निकाल लिहल जा फ्रेंड्स। सारा भिंडी के हमने के निकाल लिहल जी, एगो बर्तन में निकाल के रख लिहल जी। ये देखिए कितना कुरकुरा और कितना चटपटा हमने के भिंडी रेसिपी आज की बन के तैयार हो चुकल बा। एगो प्लेट में निकाल के रख लिहल जा। और जौन बच गई बा दूसरा वाला बैच भी तल के हमने के रेडी कर लिहल जा। तो चली जा सारा भिंडी के हमें कढ़ाई में डाल दिहल जा जौन बचल बाटे। एक एक करके सारा भिंडी के हमने के फैला के डाल देवे के बाटे और बढ़िया से करा के धीमा आंच पे पके देवे के बाटे, ताकि जौन भिंडी बा थोड़ा सा कुरकुरा बने। ए वजह से धीमा आंच कर लेब जा, पहले आप लोग तेज आंच ओकरा बाद धीमा आंच। ये देखिए हमने के भिंडी एकदम कुरकुरा हो चुकल बाटे, बढ़िया से के चला लेवे के बाटे। देखिए जा फ्रेंड्स कितना बढ़िया हमने के कुरकुरा भिंडी बन के तैयार हो चुकल बाटे। चली जा निकाल के एगो बर्तन में निकाल लियल जा, जौना में हमने के पहले से भिंडी निकाल के रखले बनी जा।
ये देखिए कितना चटपटा और कितना करारा हमने के आज के ही भिंडी रेसिपी बन के तैयार हो चुकल बाटे। एकदम से मज़ेदार रेसिपी बाटे फ्रेंड्स। तो चलिए जा निकाल लिया जाए एगो बर्तन में। ये देखिए कितना चटपटा और कितना यम्मी सा हमने के आज के ही भिंडी के रेसिपी बन के तैयार हो चुकल बा। एकरा के रोटी पराठा के साथ साथ खा सकेनी जा आप लोग, दाल चावल के साथ भी खा सकेनी जा। चलिए जा आप लोग के हम तोड़ के दिखाओ तनी कि कितना ही कुरकुरा और कितना ही क्रिस्पी बनल बाटे। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आई लोग के तो लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। और हमारा चैनल पे पहली बार आयल बनी जा तो प्लीज़ हमारा चैनल के सब्सक्राइब कर ले जा। तो जब आप लोग के पास थोड़ा सा टाइम होके और कुछ चटपटा खाए के मन करे तो तरीके से भिंडी के ही चटपटा और कुरकुरा रेसिपी बना के खा सकेनी जा। की रेसिपी के आप लोग रोटी पराठा दाल चावल के साथ भी खा सकेनी जा, चाय के साथ भी इंजॉय कर सकेनी जा। तो जल्दी से जाए जा रेसिपी के बनाए जा। तब तक खाती बाय बाय। फिर मिल जी कल एगो नए वीडियो के साथ। थैंक यू।